2025 के सबसे बेहतर फिल्म है। जी, सच में। हाँ। एक एवरेज है। एवरेज। हीरोइन के एक्सप्रेशंस बहुत अच्छे लगे मुझे, बहुत पसंद। 5 में 5 देना है जी। अच्छा। 2026 में हे कुछ प्लानिंग बड़े करे के ओकर, और जब आही। बबलू, ओकर पिक्चर बहुत अच्छा लगिस हे, पहला ओकर प्रयास रहिस हे, पहला डेब्यू फिल्म। अरे संगवारी हो, फाइनली जो है तोर संग मया लागे फिल्म के रिलीज हो चुके हे छत्तीसगढ़ के लगभग सब्बो सिनेमाघर में। और संगवारी हो, मैं अभी फिल्म देख के निकले हूँ। फिल्म पारिवारिक है, एंटरटेनमेंट है और संदेशफुल फिल्म है। जी हाँ संगवारी हो, आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में देखव, फिल्म कैसे लगिस आप मन बताओ। मोला पर्सनली बोलत हँव तो मोला पर्सनली बहुत अच्छा लगिस फिल्म। राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में हूँ, यहाँ के माहौल ला देखा हूँ और यहाँ के पब्लिक ला कैसे लगिस हे और फिल्म के कलाकार मन ला कैसे लगिस हे, ये सारा चीज आज के वीडियो में आप मन ला देखे सुने मिलही, है ना। तो सबसे पहले आप मन इधर से देख सकत हो ये गाड़ी के पार्किंग के व्यू, ये श्याम टॉकीज, राजधानी रायपुर के श्याम टॉकीज। और चलो मैं आप मन ला गाड़ी पार्किंग के तरफ ले सक के चलत हूँ। तो ये संगवारी हो, ये देख सकत हो आप मन इधर से जो है गाड़ी पार्किंग के व्यू ला। आज फर्स्ट डे, फर्स्ट फिल्म देखे के अच्छा लगिस हे, का कुछ खराब लगिस हे? फिल्म जो है, हाँ, एक एवरेज है। एवरेज। ना बहुत अच्छी है, ना फिल्म खराब है, जैसे उत्तम जैसे, हाँ, विश्वास था, थोड़ा सा और अच्छी भी हो सकती थी। जी। कहानी में उतना ज़्यादा दम नहीं है। हाँ। है ना, गाने भी मीडियम है। जी। बहुत ज़्यादा कुछ खास वो नहीं है। हाँ। एक मीडियम, कुल मिलाकर के जो बोल सकते हैं कि मीडियम फिल्म है। हाँ, हाँ। और एक बार देखा जा सकता है। जी। मेहनत करे हन, तो मेहनत के प्रतिफल तभी मिलही जब पब्लिक आके देखही और वो मन आशीर्वाद दिही। तो सबसे हमर अपील है कि आवय, आज 11 जुलाई के श्याम टॉकीज में प्रीमियर रहिस हे। मोर ख्याल से पब्लिक ला पसंद आइस होही, बहुत मेहनत करे हन, तो आप मन के मया दुलार चाहिए। आवो, फिल्म ला प्यार मोहब्बत करो। शराबबंदी वाले बने हैं, बहुत मस्त। हाँ, संदेशफुल है। अच्छा, तो सर, आप मन बताओ सर, कैसे लगिस हे? हाँ। बहुत बढ़िया भाई रे, बहुत अच्छा, गाना ला आप ही मन लिखे हो का? नहीं, गाना मोर नहीं भाई। अच्छा। लेकिन गाना बहुत कर्णप्रिय गाना है, फिल्म भी बढ़िया है, संदेशवाहक है, संदेश है समाज में कि भाई जेन शराब है वो तो भट्ठी में तो पीबे करत हे लोग, कच्चा शराब पी के हमर देश में, हमर छत्तीसगढ़ में कितना लोग मर रहे हैं। जी, जी। मतलब विश्वास है, एक फिल्म ला देख करके जनता में जागरूकता है। भाई, मूवी अच्छा है। मजा। स्टोरी तो अच्छा लगिस हे, कॉमेडी है, हाँ। फाइट वाइट सब। कौन सीन में ज्यादा मजा आइस आप मन ला? गाना बने लागिस भाई। फर्स्ट पार्ट अच्छा लगिस कि सेकंड पार्ट अच्छा लगिस? नैना के कोरा बने लागिस। कौन कौन से सीन अच्छा लगिस? जंगल वाला सीन है, अच्छा लगिस। अच्छा, 5 स्टार में कितना स्टार दे होगा, बताओ? 5 में 5 देना है जी। अच्छा। पकलू भैया। दिल से बोला दिल सर। से, दिल से भैया, दिल से। अच्छा, अच्छा। एक नंबर बेहतर भाई, अब तक के 2025 के सबसे बेहतर फिल्म है। जी, सच में। तो का आप मन ला पर्सनली का का अच्छा लगिस हे? कहानी तो ये लगिस हे कई भाई कि जंगल में शूटिंग होइस हे, वो ह खास कर लगिस हे। छत्तीसगढ़ में अब तक बहुत से कम फिल्म में ऐसे होथे, जे कहानी है एमा होना रहिस हे। हाँ। ये हिसाब से बहुत बेहतर लगिस हे। हमला दिल से मैं कहत हँव कि पिक्चर ला सबके सब जरूर देखे वाला। अच्छा, आप मन ये फिल्म के डीओपी सर, कैसे कुछ अनुभव रहिस हे कार्य के, बताते हो? भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के जतका झन दर्शक हे, दई ददा, भाई बहनी, सबो झन ला मोर सादर प्रणाम। जी। और फिल्म मैं पहली छत्तीसगढ़ी फिल्म करे हँव, इंटरवल के बाद करे हँव मैं कलेवा। मोला बहुत अच्छा लगिस, बहुत बढ़िया लगिस कलेवा। और हिंदी में तो मैं करत रहता हूँ कलेवा, पहली छत्तीसगढ़ी बहुत अच्छा रहिस हे। हाँ। भैया के गीत संगीत बहुत बढ़िया है और फिल्म भी एक शिक्षाप्रद फिल्म है कलेवा। आज के टाइम में जो छत्तीसगढ़ में दारू वारू पी के जो है सारा चीज जो होत हे, जी। तेला रोके के लिए जो है वह एक मैसेज है बढ़िया कलेवा। जी। कॉमेडी भी बढ़िया है कलेवा। हाँ, हाँ। सब पब्लिक मन ला कैसे बनना है तेन बता। रिक्वेस्ट है कि आके देखे फिल्म। हाँ। करके जितना बड़े सिंगर है तेकर मन के गाना है फिल्म में। हाँ। और गाना मन भी बहुत सुंदर है, बहुत सुंदर लोकेशन है। और हाँ। पकलू और वो हीरोइन के नाम बहुत सारा फिल्म में देख, बर बिहाव सन गढ़वा बाज आने वाला जी ओटीटी में ही, ओमे बहुत सुंदर सुंदर गाना है और बहुत सारा फिल्म है हमर मन के, जैसे पप्पू 420 हो गया, सुरतिया हो गया, अच्छा। एमे आप मन ला ओमी के गाना, संगीत आप सबो झन देखे बर मिलही। अगोरा करो फिल्म के, तब तक ए फिल्म ला देखे बर आप पकलू भाई के फिल्म में बहुत जोरदार फिल्म। डोंगरी पहाड़ में घूमत हे, अपन घर में आराम करत, फैमिली के साथ है, हाँ। फैमिली वाला मन ला टाइम देथे, सिनेमा विनेमा बहुत हो गए करके अभी आही एक समय के बाद। 2026 में है कुछ प्लानिंग बड़े करे के ओकर। और जब आही, अभी शूटिंग चालू तो नहीं हो, शायद लोकेशन वगैरह देखे ही चलत हे। और बड़का अपडेट आप मन ला बहुत जल्दी मिलही ओकर कोती ले। अब का करत हे, का नहीं करत हे, नहीं जानो। सिंगर। सुहाग फिल्म में तो पूरा 50 दिन सेलिब्रेट करे रहिन दादा, आप मन नहीं दिखे हो सेलिब्रेशन में। प्यार है। और मैं कहा है, बहुत बिजी रहे हूँ अभी। एज ए म्यूजिक डायरेक्टर मैं बहुत सारा फिल्म करत हूँ, म्यूजिक करत हूँ फिल्म मन के। अच्छा, बहुत व्यस्त रहिथे। मैं नहीं जा पात हूँ शो, वो मैं रियलिटी शो बोलता हूँ, कोई भी अवार्ड्स होए। मोहित साहू सर कहाँ चल दिस बता, तो आज साथ में। साथ में तो आ रहे हैं, वो ऑफिस में कुछ काम रहिसे, फिर ऑफिस चले गए वापस। जीतू के दुल्हनिया के बारे में अभी नहीं बात करन, अभी बात करबो तोर संग मया लागे फिल्म। हमन लेकिन दोनों के बारे में बात करबो, तुमन एक, काबर कि 25 तारीख के हम फिर पूछहू, त हमन 25 तारीख से पहले यहू बात लगा। हाँ, अच्छा, सही है, ठीक है, रिवील कर। अउ ये पिक्चर ला देखे ला आए हन, हम तो अब्बड़ दूरिहा धमतरी में तिहाँ ला आए हन पिक्चर ला देखना है, काबर कि हमर दादा उत्तम तिवारी दादा के डायरेक्शन में पिक्चर बने हे। अउ उत्तम तिवारी दादा के डायरेक्शन में हमर 25 जुलाई के जीतू के दुल्हनिया आत हवे हमर पिक्चर। अउ दादा के डायरेक्शन में, प्लस हमर संगवारी है बबलू ह, ओकर पिक्चर बहुत अच्छा लगिस हे। पहला ओकर मन प्रयास रहिस हे, पहला डेब्यू फिल्म रहिस हे, और जो हीरोइन है ओकर काम भी बहुत अच्छा लगिस हे। तो मैं ह सोशल मीडिया के माध्यम से, हमर दोनों कोई के माध्यम से, वर्षा के माध्यम से आप सब ला ये बोलना चाहत हूँ कि पिक्चर ला आओ और सब कोई मया दुलार दो और सपोर्ट करो। भैया, ये बस बोला, तनी बोला कुछ। हाँ। एकर ये ज्यादा बोलथे ना, ओकर बाद में। नहीं, फिल्म बहुत जबरदस्त बने हे, एक बार आके देखो ये फिल्म ला। पकलू भाई भी जबरदस्त एक्टिंग करे। जीतू के दुल्हनिया में अपन पूरा वर्कर बन गए, ऐसे लगथे, जूता चप्पल सब कुछ धरे हे। हाँ, हाँ, हाँ। ओला देखे बर आहू तब पता चलही कि हम का बूता करे हन। हाँ, तो ओकर गाना मन नाती गाना उमरा ही कि नहीं रहा है? नहीं, गोल बाजार सुनहू ना जी, अब नया, अच्छा, नया, नहीं, नया अपडेट वर्जन। सुनमन सोचत रहे ना मन। गोल बाजार सरप्राइज देहो कैसे की? हाँ, सोन के नथनी के जगह में गोल बाजार है और बहुत बेहतरीन गाना बने। सब गाना ला पूरा दर्शक मन मया दुलार देवत हे। हमर संस्कृति परंपरा के बस्तरिया गाना भी लॉन्च करे हन, वो बढ़िया चलत हवे। जी, जी। तो हमर फिल्म लगत हे, हाँ। 25 जुलाई को, 13 जुलाई को ट्रेलर आवत हे। अच्छा, चलिए, कांग्रेचुलेशन, बधाई हो आप मन ला। धन्यवाद, हाँ। धन्यवाद। बहुत अच्छा मूवी है, सामाजिक। हमन से अपील है कि आप मन प्लीज देखे बर आओ। और रही बात मूवी में संदेश देके, और शराब लेके संदेश देके, और शासन प्रशासन जो भी अभी हर कोई को नहीं बोले जाए, लेकिन कोई करत हे वो चीज़, ओला लेके बोले जाथे कि गलत चीज़ मत करो, ताकि काकरो परिवार ला कोई नुकसान ना हो। तो प्लीज वो चीज़ ला देखे बर आप मन आओ। और बहुत प्यारा मूवी है, मतलब भैया का पहला मूवी है, तो स्पेशली हम सपोर्ट करे बर आए हैं भैया ला। बहुत अच्छा। बहुत पारिवारिक फिल्म है और बहुत एंटरटेनिंग फिल्म। जैसे उत्तम भैया के फिल्म रहते हैं ना, मतलब कंप्लीट एंटरटेनमेंट, कहानी अच्छा है, गाना अच्छा है, और गाना मन भी बहुत जोरदार पिक्चराइजेशन पे, लड़की बहुत जबरदस्त काम है, और पकलू 85 तो छा गए, बहुत खूबसूरत। फिल्म देखे हो मैम आप मन? पीछे हाँ, पोस्टर है पिक्चर। वो शराब के बारे में जो उन्होंने संदेश देना चाहा युवा पीढ़ी के लिए, वो मुझे बहुत ही अट्रैक्ट किया। और उसके म्यूज़िक बहुत अच्छे लगे और मुझे हीरोइन के एक्सप्रेशंस बहुत अच्छे लगे। मुझे बहुत पसंद आई हीरोइन। तभी आया मैम आप देखने के लिए लग रहा है। नेक्स्ट मूवी में। नेक्स्ट मूवी में। जरूर, जरूर। कास्ट कर रहे, ऐसे लग रहा है आपको? नहीं, कास्ट तो नहीं, बट मुझे हीरोइन, देखिए, जो चीज़ अच्छी लगी तो मैं उसको बोलूँगी बेधड़ल्ले से, मैं अच्छी लगी। और मेरा बिंदास स्टाइल रहता है, आप लोग जानते हैं, है ना? मैं एकदम सीधा सीधा बोलती हूँ भाई, लाग लपट वाला काम नहीं करूँ मैं, है ना? तो मुझे हीरोइन बहुत अच्छी लगी, मुझे हीरो भी बहुत अच्छा लगा। उस हीरोइन के ज़्यादा एक्सप्रेशन मुझे बहुत अच्छे लगे और उत्तम तिवारी जी का डायरेक्शन बहुत अच्छा लगा, उनकी स्टोरी, उनका म्यूज़िक, एवरीथिंग, मुझे सब कुछ अच्छा लगा। छत्तीसगढ़ की जनता से मेरा रिक्वेस्ट है, अपील है, इस पिक्चर को जैसे आप लोग सभी पिक्चर को मया दुलार देते आए हो, वैसे ही आप मन आओ, सिनेमा घरों में जाओ और ये फिल्म ला भी देखो और मया और दुलार दो और बहुत सारा प्यार दो। तोर संग मया लागे। हाँ, बहुत खुश नजर आवत हे आज। हाँ, क्योंकि पब्लिक का प्रतिसाद भी अच्छा देखने को मिल रहा है। पकलू 85 की फैन फॉलोइंग भी है। हिरणमयी दास ने बड़ा अच्छा काम किया है फिल्म में। उत्तम तिवारी जी ने गीत संगीत बहुत अच्छा दिया है। फिल्म का डायरेक्शन काफ़ी सधा हुआ है। ऑडियंस को फिल्म पसंद आ रही है। उम्मीद करूंगा कि शो के साथ साथ इसके कलेक्शन भी बढ़े। जैसी उम्मीद थी उस हिसाब से पब्लिक पहले शो में नहीं थी, लेकिन फिल्म जिस तरीके से लोगों को पसंद आ रही है, जिस तरीके से गीत संगीत है, कॉमेडी है, एक्शन है, पकलू 85 की हमारे छोटे भाई की फैन फॉलोइंग है, उसको देखते हुए ज़रूर लग रहा है कि पिक्चर में दर्शकों की संख्या शो दर शो बढ़ेगी।